अस्सलाम वालेकुम अक मौजूद दोस्तों जेॾो तुंहिंजो नाम बाज बोॾियाई मंगा रे थंबे रे थुणिए तू छप्पर तू छा कुजाड़ो कहाँ तोखे मालूम सबकी जी दोस्तों असांजी नंढड़ी कोशिश होंदी आहे त असां सिंध जे वाहण वसननि में असांजे उन्हनि जेके नामोर हस्तियूं आहिनि उन्हनि खे तव्हां ताईं उन्हनि जा आवाज़ उन्हनि जूं ॿोलियूं उन्हनि जी जेका असां मिठड़ी लात या उन्हनि पंहिंजे आवाज़ ज़रिए या शाइरी ज़रिए या अदब ज़रिए जेका असां मञरायो हुजे या पंहिंजे फ़न ज़रिए मञरायो हुजे त अॼु असां वटि असांजे ज़िले मीरपुर ख़ासि 10 मेल जो इंतिहाई नाले वारो शाइर जंहिं कैसेट जी दुनिया में हिकिड़ो वॾो तमामु नालो ठाहियो ऐं हज़ारे फ़नकार जेके आहिनि से इन साईं यूसुफ सोलंकी जे जेका असां शाइरी ज़रिए मशहूरी माणे चुका आहे फ़नकार त अॼु असां वटि असांजे हिन ग़रीब खाने ते मौजूदु आहे साईं यूसुफ सोलंकी जंहिंजूं हज़ारे जेके से केस्टूं ऐं शाइरी जूं केस्टूं जेके आहिनि से मार्केट में मौजूदु आहिनि सभ खां अवल साईं खां हाल अहवाल कंदासीं सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं ख़ुशि और ख़ैर जी बिल्कुल ठीक ठाक साईं यूसुफ सोलंकी साहब तव्हांखे सभ खां अवल असांजे ज़िले सांगड़ जी ख़ूबसूरत शहर अरड़ो मिल में भलीकार वफ़ा सुमरो लाहौती ग़रीबाणे तॾड़े ते महिरबानी महिरबानी अल्लाह पाक ख़ुशि रखे बस असांजी बि दिलि चयो तव्हांजी हाज़िरी भरी थी अची माशाल्लाह दोस्तनि वटि महिरबानी तव्हांजी। यूसुफ साईं सभ खां अवल तव्हां पंहिंजो तारुफ़ कराइजो दोस्तनि खे। बस नालो मुंहिंजो यूसुफ सोलंकी आहे सॼी माण्हुनि खे सॼी संगत खे ख़बर आहे 9 मेल मोरी जेको मीरवा जे भरिसां स्टॉप आहे उते मुंहिंजो ॻोठु आहे ऐं अल्लाह पाक मुंहिंजो बि नालो उते कयो आहे। ॿियो उते असांजा दोस्त वेठा आहिनि जेके हॾा जोड़ींदा आहिनि ख़ासि किली जेके कुंभार बि चवंदा आहिनि उहे मशहूरु आहिनि जिते किथे ॻाल्हि जेकॾहिं कबी आहे त पोइ माण्हू पुछंदा आहिनि भई 9 मेल मोरी कहिड़ी जिते हॾा जोड़ण वारा वेठा आहिनि उते माशाल्लाह मुंहिंजो नालो बि गॾु अची वेंदो आहे। महिरबानी माशाल्लाह मतिलबु तव्हां उन्हनि जी इंट्रोडक्शन कराए छॾियो समद ख़ासि कली शायदि मुंहिंजो अब्दुल समद जी हा अब्दुल समद असांजो भाउ आहे माशाल्लाह अल्लाह पाक हुननि खे वॾी इज़त ॾिनी आहे वॾी हिकिड़ी सुञाण ॾिनी आहे जी हा तमामु बहितरीनु यूसुफ सोलंकी साहब तव्हां पंहिंजो तारुफ़ बि करायो। यूसुफ सोलंकी हाणे अचूं त तव्हांजी जेका असां ज़िंदगी जे बारे में तव्हांजी ज़िंदगी जेका असां बचपन जी त शायदि ॿी हुजे हींअर जेका असां तव्हां अला लोक माण्हू थी विया आहियो 5 वक़्त नमाज़ बि शायदि अॻे बि पढ़ंदा हुजो हींअर बि जेको पढ़ंदा अचो पिया ऐं तव्हां नातूं बि लिखियूं सर शाइरी अल्हम्दुलिल्लाह नातूं लिखियूं हमद लिखी ऐं ॿी शाइरी जेका ज़माने जे हिसाब वारी उहा शाइरी बि कई आहे। बाक़ी ॻाल्हि जेका आहे अलाह लोक जी उहा त हाणे अलाह खे ख़बर आहे अलाह लोक आहियूं या न आहियूं हिकिड़ी माण्हू बाक़ी उहो नकुल आहे उहा ड्रेस आहे हिकिड़ी चवणी चवंदा आहिनि त हिकिड़ी जेका कुंवार वेठी सिंगार करे वेठी तॾहिं पाड़े वारियूं सहेलियूं आयूं उन छोकिरी खे चयूं अॼु तूं ॾाढी सुहिणी पई लॻीं तॾहिं उन छोकिरी चयो त अॼु आउं वाक़ई सुहिणी थी लॻां पर आउं शुक्र अलाह जो तॾहिं करे जॾहिं घोट खे वणां त बसि असां वरी अलाह लोकी जेकॾहिं अलाह खे वणे त पोइ माशाल्लाह असीं वियासीं पास थी बाक़ी ज़मानो चवे थो इहा माना माण्हुनि जी महिरबानी इहा बि अलाह जी महिरबानी आहे। हमद लिखियूं आहिनि जाम नातूं लिखियूं आहिनि ऐं माशाल्लाह पढ़ियूं बि आहिनि माशाल्लाह। यूसुफ साईं तव्हांजी शाइरी में तक़रीबन काफ़ी जेके आहिनि से फ़नकारनि तव्हांजी शाइरी ॻाई आहे त सभ खां वॾी ॻाल्हि इहा आहे त उन्हनि में फ़नकारनि जा नाला तव्हां ज़रूरु ॿुधाइजो असांजे सामीन खे जेके असांजे यूट्यूब ते या उन खां असांजे सोशल मीडिया जे मुख़्तलिफ़ पेजनि ते जेके वीडियो हलंदो असांजो त उन्हनि खे ॿुधायो तव्हांजे कहिड़नि फ़नकारनि शाइरी ॻाई आहे। फ़नकार घणनि खां घणा आहिनि हक़ीक़त सही आहे त माना मूंखे नाला बि विसरिया आहिनि पर मशहूरु माना सिंध में वॾो नालो जलाल चांडी जो रहियो आहे जलाल चांडी बि मूंखे ॻायो आहे ऐं लाड़ जे हिसाब सां वॾो मशहूरु उस्ताद मिठू कच्छी अलाह जूणे जो रहिया आहिनि उन्हनि बि ॻायो आहे। ॿियो शफ़ी फ़क़ीर आहे उस्ताद अमीर अली रेडियो वारा आहिनि बहरहाल वॾा नाला इहे बि आहिनि कुझु वॾा नाला बि मूंखे हींअर ज़हन ते कोन पिया अचनि ऐं ॿिया जिन बि ॻायो वीचारनि असांजे लाइ सभु वॾा ई आहिनि बाक़ी नाला तमामु घणा आहिनि। अच्छा तक़रीबन तव्हांजी कैसेट जी दुनिया में जलाल चांडी तव्हांजो कहिड़ो कलाम ॻायो उहो तव्हांखे यादि आहे उनजा बोल खे? हा उनजो त ॾियां थो कसम तोखे ख़ताऊं माफ़ कर मूंखे मिठा माण्हू तूं परची पओ ऐं सुठा माण्हू तूं सरची पओ गुलाबी गुल खणी आयसि गुलाबनि जो कसम तोखे मोयो तुंहिंजे हिजाबनि आहे हिजाबनि जो कसम तोखे तुंहिंजो मुरकण सवाबनि में सवाबनि जो कसम तोखे बुख़ारी ऐं भिटाई जे ऐं किताबनि जो कसम तोखे त मिठा माण्हू तूं परची पओ ऐं सुठा माण्हू तूं सरची पओ विचा नाले में लॻी झली आहे सोलंकी यूसुफ झोलीअ जो कसम तोखे
न ॿोली ॿोल को ॿाड़ो ॿोलीअ जो कसम तोखे पहिरीं पातई चिटन वारी इन चोलीअ जो कसम तोखे पर ॾिनी तोखे जेका जीजल उन लोली जो कसम तोखे त हे मिठा माण्हू तूं परची पओ हाणे सुठा माण्हू तूं सरची पओ माशाल्लाह इहो यूसुफ साईं तव्हांजी उन खां अलावा फीमेल यानी औरतुनि फनकारूं बि असांजी सिंध में काफ़ी आहिनि उन्हनि कंहिं ॻायो तव्हांजो कलाम फीमेल वारनि घटि ॻायो माशाल्लाह हा बाक़ी ॿियो मुंहिंजो हू जेको उस चांडे ॻायो हो जलाल वफ़ात करियो जलाल तुंहिंजी जुदाई में समूरी सिंध रोए थी वॼाई तो भिटाई उहा जे तंद रोए थी उहो ॾाढो मशहूरु थियल हो उस चांडे रेडियो अख़बार BBC थियो ऐलान TV ते त मरी वियो मोर हिकु माण्हू तॾहिं हीअ मुंद रोए पई चांडिया तुंहिंजी जुदाई में समूरी सिंध रोए थी इहो कलाम झर जंग में मशहूरु थियल आहे मुंहिंजे ख़्याल में सभिनी खां वधीक इहो थियल मशहूरु अच्छा तमामु बहितरीनु त असां सां गॾु इंतिहाई ॿिया बि काफ़ी सारा असांजा दोस्त जेके हींअर पहुची चुका आहिनि कैमरा जेके तव्हांखे ॾेखारींदी ज़रूरु महबूब बुगटी पहुची चुका आहिनि ऐं ज़रूरु ब्रेक खणा थी त साईं तव्हांजी जेके आहिनि नातूं बि तक़रीबन असां ॿुधियूं आहिनि तमामु बहितरीनु कहिड़नि कहिड़नि नात ख़वान जेके तव्हांजी नातूं ॻायूं आहिनि वरी बि इहा ई ॻाल्हि आहे त माना हिकिड़ी वॾाई जी ॻाल्हि न आहे पर नात खान जेके मशहूरु आहिनि मोहबत वारा आहिनि उन जा नाला मूंखे अचनि था केतिरनि जा मूंखे नाला कोन बि था अचनि जिन मुंहिंजे नात खाननि जूं नातूं ॿुधी बि ॻायूं आहिनि ऐं उन अहिड़े नमूने हाफ़िज़ सोरा बि जेको आहे जीअं ॻायो त शहर संसार में ॿिया बि सुहिणा घणा पर मदीनो त मन तां लहे ई नथो उहो ॾाढी वायरल थियल आहे ऐं ॾाढी माना हिकिड़ी मशहूरु थियल आहे ऐं इहो चवां त माना मुंहिंजी बि सुञाण थी वई त हाफ़िज़ सोराब जी बि नात जेका सुञाण थी वई उनखां पोइ हिकिड़ो वॾो नात खान आहे हाफ़िज़ जमील रहमान गंदरो साहिबु उन बि मुंहिंजूं काफ़ी नातूं जेके ॻायूं आहिनि ॿियो हाजी इमदादुल्ला जेको आहे उन बि ॻायूं आहिनि माशाल्लाह उहो बि वॾो नात खान आहे बाक़ी बरकत ॾिए थो त माशाल्लाह उहो शहज़ादो आहे उन जूं त नात खान नातूं शुरूआति पहिरियों नातूं मूं वटि अची माना उन जेके पढ़ियूं ऐं इंतिहाई जेको पहिरें ॾींहुं जॾहिं रखियोसीं ॿिए ॾींहुं उनजा व्यूज़ लखनि में पुॼी विया अलाह पोइ हाणे अलाह पाक खे मुंहिंजी शाइरी खे हुनजे आवाज़ में मशहूरु करिणो हो या मुंहिंजी शाइरी जे ज़रिए हुनखे मशहूरु थियणो हो इहा त ख़ुदा खे ख़बर आहे बाक़ी माशाल्लाह बरकत ॾिठो बि ॾाढो वायरल थियो अचे यूसुफ साईं तमामु बहितरीनु ॻाल्हि अच्छा तव्हां जेको अहिड़ो सुठो गज़ल जेको तव्हांजी दिलि खां वणंदड़ हुजे ऐं तमामु बहितरीनु नमूने जेका तव्हांजी मशहूरी माणी हुजे उहो तव्हां जेको गज़ल तव्हां असांजे सामिन खे ॿुधाइणु हा हाणे मशहूरी त पोइ हाणे उहो मशहूरु गज़ल जाम आहिनि बाक़ी हाणे इहो जेको मुंहिंजे ज़हन ते अचे पियो त ड्रेलूं ऐं मोर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो ड्रेलूं ऐं मोर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो दुनिया जा दौर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो ख़बर कहिड़ी असांजी दिलि खिली थो यार खिसकाए ख़बर कहिड़ी असांजी दिलि खिली थो यार खिसकाए चवां छा चोर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो जॾहिं बाज़ार में जानी कजल कानी करे आयो जॾहिं बाज़ार में जानी कजल कानी करे आयो त शहर खे शोर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो ड्रेलूं ऐं मोर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो गुलाबी गुल घणो आहे घटि अखियुनि सां आज़माया मूं यार खां माना गुलाबी गुल घटि आहे गुलाबी गुल घणो आहे घटि अखियुनि सां आज़माया मूं गुलनि तां पोइ गौर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो सॼण गॾु सोलंगी यूसफ त हुजां ॼण बादशाह आऊं माण्हू जो मथो फिरंदो आहे न पोइ यार सां गॾु सॼण गॾु सोलंगी यूसफ हुजां ॼण बादशाह आऊं अंदाज़ा और विसरी विया असांजो यार हो अहिड़ो ड्रेलूं ऐं मोर विसरी विया दुनिया जा दौर विसरी विया असांजो यार हो अहिड़ो ज़बरदस्त तमामु बहितरीनु यूसुफ साईं अञा बि तव्हां जेकॾहिं तव्हांजी दिलि जी का ॻाल्हि करणु चाहियो था असांजे सामिन जे अॻियां त बिल्कुलु करे सघो था बसि ॻाल्हि इहा आहे त भई दुनिया जेका आहे ज़िंदगी थोरी आहे तमामु ज़िंदगी थोरी आहे तंहिंजे करे ज़िंदगी माण्हू मोहबत सां गुज़ारे वठे प्यार सां गुज़ारे वठे कंहिंजी चङाई कंहिंजी भलाई में गुज़ारे वठे त पोइ अलाह ख़ुशि थी वेंदो अलाह जॾहिं ख़ुशि थी वेंदो तॾहिं माण्हू जा ॿेड़ा ई पार थी वेंदा हलिया इंशाल्लाह इहो ई आहे मुंहिंजो त ज़िंदगी प्यार लाइ बि थोरी आहे तंहिंजे करे नफ़रत ऐं जहिड़ो जटा इहे छॾे ऐं सचाई सां प्यार सां इख़लास सां मोहबत सां गुज़ारणु खपे मूंखे बि सॼी संगत खे यूसुफ साईं तव्हांजी शाइरी जेका तव्हां बाक़ाइदगी खां जेका शुरूआति कई उहा बि ॿुधायो ऐं तव्हांजा जेके उस्ताद आहिनि शाइरी में उहे कहिड़े आहिनि उहे बि ज़रूरु ॿुधायो असांजे साम्हूं
हाँ उस्ताद मुझो जो को है शायरी तो मुझे जवानी क्या कही 1980 81 82 का बाकी उस्ताद मुझो खैर मोहम्मद ख़ास उस्ताद है किताब उस्ताद हैं हकीकत में रूहानी उस्ताद मुझो मौलाना अमन मल्ला है जैसे ॾिसी जैसे जैसे काफ़ियन थे जैसे बाकी ॿिया शाइर सब वणंदा आयाज़ वणे तो उस्ताद बुखारी भी वणे तो ॿिया हसन दर्स वारा जेके माना वॾा नाला आहिनि या नंढा नाला आहिनि शायरियूं वणंदियूं बाकी हकीकत में रूहानी जो है वो मुझो मौली साहब है अमन मल्ला तमामु बहितरीनु असांजे फ़नकारनि ऐं असांजे नई टही जे शाइरनि खे को तव्हां पैगाम ॾियणु चाहियो फ़नकारनि खे इहो पैगाम भई महिनत कनि माशाल्लाह जुगाड़ी शाइरी खे छॾे ॾियनि ऐं शाइरी पंहिंजी पसंदि ॻाइनि जीअं हींअर पैसा वठी था ॻाइनि पोइ त पैसनि जो मतिलबु इहो आहे त पोइ हुननि खे शाइरी जहिड़ी बि मिली ओड़ी उनखे ॻाइणी पवंदी न तंहिंजे करे हू पंहिंजी पसंदि ते ॻाइनि ऐं पैसा वठी न ॻाइनि पंहिंजी पसंदि ते ॻाइनि पसंदि जिन शाइर ॻाइणनि ॻाई उन जा नाला बि थिया जलाल चांडे खे 5 लख रुपया ॾिए थो हू शाइरी पैसा वठी न ॻाईंदो उर्स चांडियो न ॻाईंदो त हुननि जा जेके कलाम थिया त के कलाम माना एॾा अमर थी विया हलिया जो बच्चे ॿार नंढनि वॾनि जे वातनि में हूंदा हुआ बाक़ी जेको पैसनि वारो जान छॾे ॾियनि सुठे शाइरनि खे इज़त ॾियनि ईअं न त पैसे वारे लाइ पोइ पाण ई कलाम ठाहियो हुन लाइ जुगाड़ करे लॻो अचनि फ़नकारनि लाइ इहा त भई महिनत कनि ऐं ॿी शाइरी जेका आहे उहा मयार वारी ॻाइनि तमामु बहितरीनु ही हुआ अॼु असां सां गॾु सिंध जा नाले वारा शाइर जिन शाइरी ज़रिए तमामु वॾी मञता माणी जी हा यूसुफ सोलंगी साहब 10 मील खां अॼु असांजे हिन ग़रीब खाने ते पहुता अॼु असांजा मेज़बान दोस्त हुआ साईं जिन जे लाइ जेके ख़ासि जेके दोस्त हुआ उन्हनि में उस्ताद गुलबहार गुल अदा महबूब अली बुगटी साहब साईं असांजो प्यारो कंडियारी जो प्यारो दोस्त वहीद ख़ासकेली उस्ताद मिसकिन महिरबान ख़ासकेली जेके पाण बि भलोड़ शाइर आहिनि ऐं ख़िदमतगार दोस्त जेके आहिनि असांजे महिमाननि जा साईं जेका सा दोदाराम ऐं तमाचीमल सोनाणी ऐं महेश कुमार ऐं असांजा ॿिया काफ़ी सारा दोस्त ऐं पंहिंजे मेज़बान दोस्त वफ़ा सुमरो लाहौती साथी कैमरामैन तोताराम भील खे ॾियो मुर्की मोकल जेॾा पैर ते ख़ैर ख़ैर ख़ुदा हाफ़िज़।